पूजन विधि केर बरस बी ख्रीस्त जन्म परब बिहान केर मिसा दिसंबर महीना के 25 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत लूकास के लिखल अध्याय 2 वचन संख्या 15 से 20। सुसमाचार पाठ के सुनाब जेखन स्वर्गदूत मन चरवाहा मन से विदा होई के चल गलाएं से कान वो मन एक दूसरा के ई कहे लगलाएं, चला हमरे बेतलेहम जाय के वो घटना के देखाब जेके प्रभु हमरे के प्रकट कई है। वो मन कुदा कुदी गलाएं और मरियम जोसेफ और कठुत में सुतल बालक छुआ के पालाएं। उके देखल पाछे वो मन ई बालक छुआ के बारे वो मन के जे जे बात कहल जाय रहे से के सुना लाएं। चरवाहा मनक बात ऊपरे सब सुनैया मन कौआई जात रहाएं, लेकिन मरियम ये सब बात के अपन दिल में जोगाई रखलक और वो ये सब बात ऊपरे मनन चिंतन करत रहे। चरवाहा मन के जैसन बताल जाय रहे तैसने वो मन सब कोनो देखलाइन और सुनलाइन, सेकर से वो मन ईश्वर के गुनाइन और बड़ाई करते घुरलाइन। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है कोमाय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के जे लेके चरवाहा मन दूत मन के जरिए यीशु जन्म के बारे में जे कोनो सुनलाए और बेथलेहम के गोहर घरे जे कोनो देखलाए से के अपन भीतर एकला नहीं रख के सब मन के सुना लाई, वह लेके कार्य लगिन आज के सुसमाचार हमरे के न्योता देवेल। छोटकर रूप में कहबो हले ईश्वर एक मानुष बने के घटना के द्वारा हमरे जे कोनो सुनी और देखी से के दूसरा मन के सुनाए चाहिए। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ मुताबिक मुक्तिदाता प्रभु यीशु और मसीह के जन्म के खबर सबसे पहले चरवाहा मन के देवल गेलक। फलस्तीन देश में चरवाहा मन गरीब, अनपढ़ और गंवार अज्ञानी समझल जात रहा है, कारण कि भेड़ी गोहड़ा के दूर दूर चराए के ले के चलते वो मन के मूसा नबी के नियम शास्त्र पढ़े के मौका नहीं भेटात रहे, माने वो मन के धर्म पुस्तक पढ़े या सुने मौका नहीं भेटात रहे। वो मन अशुद्ध और नीच आदमी गनाल जात रहा है, कारण कि वो मन लंबा समय तक बाहरे बाहरे रहे के चलते यहूदी धर्म के विश्राम दिन जेके सब्बत कहन आराम दिन के कड़ा नियम मन के नहीं मानत रहे, मानिक नहीं परत रहे। वो मन के मैला और खेच खेचा समझल जात रहे, कारण कि भेड़ी मन संगे लंबा समय तक रहेक, भेड़ी मन संगे लंबा समय रहेक और नहायक लगिन पानी हो नहीं भेटाए के चलते वो मन रोज नहायक हो नहीं परत रहे, के जाने कई दिन नहायक नहीं परत रहे। का ये बड़ा ताजुब के बात ना लगे जे ईश्वर इसन रकम के आदमी मन जे मन के यहूदी समाज गरीब, अज्ञानी, तुच्छ और घिन घिना समझात रहे, उकर बेटा के जन्म के संदेश सबसे पहले देवे के लायक समझ लाएं। यीशु इसन प्रकार के आदमी मन लगिन हो जनीन हैं और ईश्वर के दया और आशीष कृपा चरवाहा रकम के आदमी मन ऊपरे बरसल जाए, जेले के लुकास अपन अध्याय 2 वचन संख्या 14 में लिखल होले हमरे ईसन रकम के गरीब, अनपढ़, गिरल पड़ल और अज्ञानी आदमी मन के बारे का सोचिल, ई मन संगे हमार का संबंध आहे, ई मन के रूपरे कोनो दया करिल की कौन रकम के काम और व्यवहार से चाहे ई मन के हमार संबंध से दूर रही। बीताल दिन मन में कोई कमजोर और बेसहारा आदमी लगिन कोनो दया के एको काम कर ली की तानिक सोचाओ। आज के सुसमाचार पाठ में हमरे मन तीन रकम के आदमी मन के देखिल जे मन मुक्तिदाता मसीह के जन्म के ताजा खबर ऊपर अलग अलग रकम के प्रतिक्रिया प्रकट करा था। पहला नंबर में चरवाहा मन, दूसरा नंबर में चरवाहा मन के बाद सुनैया मन और तीसरा नंबर में आयो मरियम। चरवाहा मन के प्रतिक्रिया जोश और उत्साह के देखू। पहला बात, उमा दूत के जरिए ईश्वर के वचन के ग्रहण कर लाइन और मुक्तिदाता और मसीह राजा के देखे लगिन कुदा कुदी गेलाइन। कुदा कुदी के माने है के देखे लगिन और ये नया घटना के अनुभव करे लगिन। वो मन के जोश, तरस और चाव और आग्रह, वो मन ईश्वर के वचन मुताबिक खुद जाय के बालक यीशु के खुद जाय के बालक यीशु के मरियम और जोसेफ संगे देखलाई। दूसरा बात, वो मन दूत मन के जरिए जे कोनो सुन लाई और बेथलेहम के गोहर घरे जे कोनो देख लाई से के अपन भीतरे एकला नहीं रखलाई मगर शुभ मन के सुनाई देलाई, जे लेके लूकास अध्याय 2 वचन संख्या 15 से 17 में काहेल। तीसरा बात, वो मन जे कोनो देखलाई और सुनलाई उकर लगिन ईश्वर के गुनाइन और महिमा करते घर गुरलाई, जे लेके लूकास अध्याय 2 वचन संख्या 20 में काहेल। चरवाहा मन कहाँ के देखलाई बेथलेहम में, कहाँ के देखलाई? वो मन बेथलेहम जाए के एक साधारण गरीब और कंगाल परिवार के देखलाई जे मन के राहेक लगिन घर नहीं रहे और ओढ़ेक पिंदेक लगिन लुगा नहीं रहे। फिर उमन खटूत में सुताल और लेद्रा लुगा में लपटाल एक लाचार और असहाय छुआ के देखलाएं। इसन हालत में जन्माल छुआ ईश्वर के बेटा है कहीं कहीं के विश्वास लगता, के विश्वास लगता। एकर से ईश्वरी बात के जनवाए को जन की वो इसन रकम के परिवार और आदमी मन के पखिया आहाई, वो मन के पक्ष ले गए और वो मन के पखिया होवे के लगिन जनई भाई होले हमरे के कर पखिया ही। जन्म परब के संदेश के हमरे मन हो बेसहारा मन के सहारा होवा, निसहाय मन के सहायता कराब, कंगाल मन संगे हमार जीवन के बांटाब और वो मन के ईश्वर के प्रेम के चिन्हाई देवाब, विशेष करके हमार सेवा काम द्वारा। सेकर से जन्म परब एक परिवार के परब है के चरवाहा मन बेथलेहम जाय के देखलाई कि एक आयो यानी मरियम और एक आबा यानी जोसेफ कितना गरीब रहले हो, कैसन एक नया जन्मल बालक छुआ यानी यीशु के बड़े प्यार से देखभाल जतन और रक्षा करे लगे चिंता करा था। चरवाहा मन के सादा विश्वास के लेके हमरे के वहाँ सोचे चाहिए कि यीशु हमार परिवार में बेर बेर जन्म ले जे खोजन और हमार पारिवारिक मेल प्रेम के द्वारा हमरे के दर्शन देवें। पति पत्नी आयो आबा भाई बहन के सच्चा प्यार में हमरे यीशु के उपस्थिति के हमार परिवार में देखे पारिल। हमरे देखिल कि जन्म पर बेरा जितना मन हमार परिवार से परदेश में आए और नौकरी चाकरी करें, सुबह में अपन अपन भूयर गांव अपन अपन घर परिवार जाए खोजें और अपन प्यारा आदमी मन संगे परब मनाए खोजें। का वो मन सोचें कि परब के खुशियाली के अलावा वो मन के चरवाहा मन लेके अपन परिवार में यीशु के देखे का है, उके सोचें कि एक दूसरा के मेल प्रेम में यीशु के देखे का है। मगर परिवार में मेल प्रेम एकता और शांति नाखे हले वो कहाँ जगह पा पाई। अगर हमारे परिवार में सच्चा प्रेम, सेवा भाव, त्याग के भावना, समझौता और आदान प्रदान के गुण नाखे, अगर हमरे परिवार में बेस लेके एक दूसरे से नी गोठियाइल और कहिल तोय तोर काम करबे मैं मोर काम के करनो, तोय मोर मामला में ना ढुकबे मैं तोर मामला में नहीं ढुकबो, अगर हमरे भूल चूक के माफ नहीं करिल, एक दूसरा के प्यार लगे अपन सुख सुविधा समय बलिदान करे नहीं खोजिल, एक दूसरा के सेवा और देखभाल ठीक से नहीं करिल, होले बेतलेहम केर आदमी मान लेके हमरे मान हो यीशु के हमार घर से तिरस्कार करिल। होले हमार घर में यीशु के जन्म होए नहीं पारी, हमरे ओके देखे यानी ओकर परिस्थिति के अनुभव करे नहीं पारिल। हाँ, आज यीशु हमार परिवार में हमार रोज दिन के काम उदाम और चिंता फिकिर के माझे फिर से जन्म ले जे खोजे। का हमरे पति पत्नी आयो आबा भाई बहन और बाकी निज आदमी मान के सच्चा प्यार में यीशु के देखे पारिल की। आज के सुसमाचार में तीन रकम के आदमी मान के बीच दूसरा रकम के आदमी मान है काय जे मन चरवाहा मन के बात के सुनते रहलाएं और ताज्जुब करते रहलाएं, मगर कोनो प्रतिक्रिया प्रकट नहीं कर लाएं। वो मन डाहर में ठड़ाई के सुनाइया पब्लिक आदमी रहाएं। पब्लिक मान सोचलाएं होई के जाने चरवाहा मन ठकत रहा भाई, गोहर घरे जन्माल छुआ ईश्वर के बेटा है के कही के विश्वास करी कहलाई होई। वो मन चरवाहा मन से ईश्वर के वचन तो सुन लाए, मगर वो वचन वो मन ऊपर कोनो असर नहीं कर लाग। वो मन लूकास लिखित सुसमाचार में बताल सुनैया के नमूना अनुसार पथरीली सुनैया के बुनैया के दृष्टांत अनुसार पथरीली जमीन में गिराल बिहाइन लेखे एकाई। और एक बार कहा तो वो मन लूकास के लिखा सुसमाचार में बताल बुनैया के दृष्टांत अनुसार पथरीली जमीन में गिराल बिहाइन लेखे एकाई। जे मन बच्चन के शुरू शुरू में खुशी खुशी से सुने, मगर सक्कत से जेर धरे के चल, मगर सक्कत से उमन में बचन जेर नहीं धरे के चलते तुरते उके छोड़ देवे। लूकास अध्याय 8 वचन संख्या 13 में लिखा है। का हमरे मान वो मान लेके यीशु के चरनी ठड़ाई के जुलुब जुलुब बिजली बत्ती और झकमक सिंगार पत्थर एकला देखिल और यीशु के मनुष्य बन के नमूना से एक कोठू प्रभावित नहीं होइल। सच है के कि खाली सिंगार पत्थर देखिल, मगर यीशु के नमूना के एक कोठू अनुसरण करे माने आरु कर में चालेक नहीं खोजिल। सुसमाचार में बताल तीसरा व्यक्ति है काई आयो मरियम। आइज देवाल पाठ अनुसार जेनियर आयो मरियम ईश्वर के असीम कृपा उपरे और ईसन अवस्था में ईश्वर आदमी बने के रहस्य उपरे मनन चिंतन करत रहें और ईश्वर के वचन के अपन दिल में जोगाई के रखत रहें और वो वचन उपरे गहराई से सोच विचार और चिंतन करत रहें। वह नियर आइज हमरे मान के हो करे चाहिए। मरिया के ये गुण के लूकास अध्याय 2 वचन संख्या 19 में लिखेल। आयो मरियम लूकास के लिखल सुसमाचार में बुनैया के दृष्टांत में बताल 20 जमीन नियर रहाएं, जेकर में ईश्वर के वचन धीरज और सहनशीलता के चलते 100 गुना फल लान लग। लूकास अध्याय 8 वचन संख्या 8 और 15 में लिखा है। तनिक सोचब इकर में हमर तनिक सोचब हमर में ईश्वर कौन बेस चीज चाहे बात के देखलाएं का योग्यता के पालाएं जे वो हमार ऊपरे इतना कृपा बरसालाएं। उकर महान और असीम प्रेम के बदले हमरे उके का देवे पारब। हमर जीवन के मुख्य मतलब का है के का हमरे मरियम लेके इकर ऊपरे चिंतन करिल की जीवन के कोनो लेके बिना मतलब से जी। मरियम लेके जीवन के हर घटना ऊपरे तनिक सोच विचार और गहरा चिंतन करिल की चाहे जीवन के कोनो लेके बेमतलब से जी। दूसरा बात, आज के सुसमाचार पाठ अनुसार जन्म परब गोटे मिशनरी परब हो के चरवाहा मन स्वर्गदूत मन से जे बात के सुन लाए बेतलेहम के गोहर घरे जे कोनो देख लाए और अनुभव कर लाए से के दूसरा मन के हम बता लाए। चरवाहा मन लेके हमरे मन के हो प्रभु के बारे जे कोनो सुनी और जे अनुभव करी से के दूसरा मन के बताए चाहिए। गोइठ में नहीं होले अपन जीवन के साक्षी चाहे नमूना से चरवाहा मन सुन लाई जे शुभ आदमी मन लगिन एक मुक्तिदाता प्रभु और ख्रिस्त जनई माए। लुकास अध्याय 2 वचन संख्या 11 अनुसार और वो मन देख लाई जे ईश्वर के बेसीमा प्यार और दया गरीब लाचार और कंगाल मन ऊपरे बरसाल जा है। का हमरे मन हमार बोली वचन और काम से देखाइल की यीशु सचमुच में हमार प्रभु मालिक गुरु और मुक्तिदाता है। काई हमार जीवन से व्यवहार और काम से दूसरा मानी के जाने पर की आज हमरे के हो हमार लेके पापी और नालायक आदमी मन ऊपरे बरसाल ईश्वर के महान और बेसीमा दया और कृपा लगिन उकर गुनाइन और बड़ाई करे चाहिए और मुक्ति के संदेश शुभ मन के बगरा अपन प्रेम और सेवा के जीवन द्वारा सुनाए के मतलब बांधे चाहिए। सेकर से जन्म पर्व के खुशहाली में सीमा से ज्यादा हाड़ी दारू पी के दूसरा धर्म के आदमी मन के खराब नमूना नहीं देवा और हाड़ी दारू पी के 4 लेन रोड चौड़ा रास्ता में एकदम स्पीड से मोटर गाड़ी मोटर बाइक नहीं चला मगर खुशी रिझे ईश्वर के बड़ाई करते करते नाचा डेगा कारण कि प्रभु हमार परिवार में जनईम है। बेनती चरवाहा मन के सादा विश्वास अनुसरण कर के हमरे हो ये दयालु और दुलारू आबा रावरे के महिमा और गुनैन करा थी। ये लगिन की रावरे हमार माझे जन्म लेज के हमार लगिन महान काम कई। हे बालक यीशु मैं अपन जीवन और दिल के रावरे के देवात हूँ। कृपा देव की रावरे के असीम प्रेम और असीम प्रेम के एक को झलक होले हों मैं मोर जीवन में और परिवार में देखाई परबो। आमीन।